सकथा संगवारी हो, कैसे मोट्ठा मोट्ठा मुरकू बनाए हे, बनाल नहीं आए, कोन कोन बनाए हे ते। ओला हवादार खींचे के घूमेटा मारे बस। वो आबे नहीं करे, ओतका म खुदे। संगवारी हो, देख सकथा, ये हरे मुरेंगा बाजार, अतके म भराथे। त स्वागत है संगवारी हो, फिर से हमर नवा वीडियो में। त संगवारी हो, अभी मैं फिलहाल देख सकथा दुकान में बैठे हूँ। अब ना 12-1 के बज गए, लाइन भी गोल हो गई, देख सकथा पंखा बंद हो गया, धीरे धीरे बंद होवत हे, धीरे धीरे बंद हो जाथे। एक कन बाचे कुछ छोड़ ये बंद हो जा, हो जा, हो जा, हो जा। अब हो जी, जैसे भी रहा। तो संगवारी हो, अभी 12-1 बज गए, अब मैं जाता हूँ घर। तो संगवारी हो, बने रहो हमारे ब्लॉग में। घर जाऊँगा, नहा खोरे नहीं दोस्त, कैसे करबे? हरे मुरकु मुरकु। डीजे। आरी खसाया कोने दे। बने टटकाए कोने। त संगवारी हो, देख सकथा कतना तेज घाम हे। सारा घाम ह कम होतिस त दिन ब दिन बढ़ते जात हे। हे, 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 ला, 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 ला। नहाहूँ संगवारी हो, कैसे करहूँ नहाए में? गर्मी लगथे, माथा खराब हे गर्मी में। देख सकथव, कॉलम के फायदा हे के ठीक कि न तुरंत सुखा गे गर्मी में। ज्यादा तेज धूप हे ना। दे, मुरकू बनाए हो का? मुरकू बनाए हो का? कैसे मोट्ठा मोट्ठा बनाए हो त? हैं? मोला बनाए नहीं, तइसे लगथे। अतके मुरकू हे? अउ नहीं बनाया? आन दिन बना, बांध के आए खुदे में तुरंत। कैसे तो दिखबे नहीं, इहाँ दिखत गेट बंधाए ते। कैसे उले कहिथच वो? वो दे कोला हवादार खींचे के घूमेटा मारे बस। वो आबे नहीं करे, ओतका म खुदे। सकथा संगवारी हो, कैसे मोट्ठा मोट्ठा मुरकू बनाए हे, बनाल नहीं आए, कोन कोन बनाए हे ते हमर घर में। ये हाथ देखा सकथा कैसे दिखत हे, मुरकू कस दिखत नहीं मन। ये हाथ, ये हाथ। हाँ भाई। बने हलवा झलवा एक। त संगवारी हो, आधा एक घंटा के मेहनत से ना मोर जो एग्जॉस्ट पंखा है ना, वो बनाए। काबर कि तो वो सारा खिड़खिड़, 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 खिड़खिड़ अब्बड़ आवाज देत रहिस। एकर सेती 1 घंटा मोला बनाए हे, एकर सेती मोला नहाए नहीं हो। कतका टाइम हो गया? 1:30 बज के संगवारी हो, मैं नहाए नहीं हो। अभी नहाहूँ संगवारी हो, देख सकते हो जगह आगे नहाए बर। त संगवारी हो, मिलथन आप सीधा नहा खोर के शाम के। काबर नहाहूँ, खोरहूँ, ओकर बाद वीडियो बनाहूँ, ततका टाइम हो सकथे त आप मन ला देखहूँ। ठीक है संगवारी हो, मिलथन नहा के। संगवारी हो, जस्ट अभी सो के उठे हूँ, मस्त से मौसम करे देख सकते हो, मतलब बादल भी नहीं करे हे, ना घाम भी नहीं करे, मतलब अच्छा लगत हे मौसम। देख सकता हो, सुबह कन पापड़ बनाइस ते सूख गे तको, उतना अच्छा से नहीं सूखे, लेकिन सूख गे त का बात हे। अउ संगवारी हो, देख सकता हो, एक कोंटा म कॉलम दे हे अउ बीच में एक ठे कॉलम देवा हे, ओकर बाद फाइनल हो गे, जबकि कॉलम वाला काम ह खत्म। त संगवारी हो, आज हरे मुहरेंगा बाजार, अभी घूमे ल जाहूँ। त बड़ दिन हो गे ना मुहरेंगा के बाजार ला देखे, त कोन अब कैसे होथे तेला। त फिलहाल बने रहो, आज आप मन ला मैं दिखाहूँ मुहरेंगा बाजार। ठेला ल देखा तेकर सेती हरे। संगवारी हो, देख सकथव, ये हरे मुहरेंगा बाजार, अतके म भराथे। हरा, हरा, हरा। दे भाई, अब मोला यार 1 किलो यार। और थोड़ा छोटे छोटे पीस काटबे हैं, ज्यादा बड़े बड़े मत करबे। अरे यार, तब बोल ना, एकदम बड़े बड़े मत करबे ना। कट्ठा 30 रुपया। थोड़ा छोटे छोटे मार देना। घर म कथे यार। अब नहीं कर। ग्राहक ला देखूं त थोड़ा मीठी आथे। तीन बार ला देखिया, महूं त आदमी नो बैठ के रुकिया, रुकत हते। ना गा। 20 रुपये ना? हाँ, 20 रुपये किलो। दे। ये चमारी 20 रुपये किलो। आधा किलो है वो? हाँ, आधा आधा किलो। आधा ही आधा मार। ये चमारी 20। तो संगवारी हो, मैं आ गया हूँ अपन दुकान। तो आशा करथन आज के वीडियो आप मन ला पसंद आइस होही। पसंद आइस होही तो हमारे चैनल ला सब्सक्राइब कर दू, ताकि हमारे नवा नवा वीडियो आप मन के पास सबसे पहले पहुंची। संगवारी हो, मिलते हैं अपन नेक्स्ट व्लॉग में।